गुलन जी खुशबूअ में जान आहे। गुलन जी खुशबूअ में जान आहे। अव्हां जे एहसास सां ओ साइण, अव्हां जूं मुर्कूं, अव्हां जूं यादूं, अव्हां जूं मुर्कूं, अव्हां जूं यादूं असां लाइ उत्साह ज़िंदगी हिन। ए जाने जाना, ए जाने जाना, गुलन जे मन में आ तुंहिंजो पाछो, जो दिल खे हिरखाए पयो थो हरदम। गुलन जी रंगत में ताज़गी आ, चमक पिपर जे पनन में आहे। तो जो जलवो पसायो तिनखे, महफिल त तुंहिंजी दीद पसण सां सहर में आहे। हवा भी तुंहिंजे बदन छुहण सां गहर में आहे। आबशारनि जी शफ़ाफ़ियत तुंहिंजे मुख जे आकास आहे। फितरत जा हसीन मंज़र वणन था मूंखे, उन्हनि सां मुंहिंजो लगाव आहे। उन्हनि सां मुंहिंजो लगाव आहे, जो तिन में तुंहिंजो हुगाव आहे। पनखिड़िन खे चपन में मसलण जी पंहिंजी आदत कीअं भुलाए छॾिजे। न ॼाणा उन जो राज़ जवाज़ छा आहे, उन जो भी कोई हिसाब आहे। चपन जी चुरपुर शरारतीअ में मञा थो मोहब्बत पयाम आहे। जे सच पुछी त ॿुधाए छॾियां त महरूमीअ जो संदेसो ॾीं थी। ए जाने जाना, तुंहिंजी मर्ज़ी, ए जाने जाना, तुंहिंजी मर्ज़ी।